नमस्कार। आसतु गुरुकुल किसी ज्ञान आहरण करवा। मुझे आपण मानक साहाय्य विषय किसी कहवाक जाऊँगी। देखो आपण बहुत लोक एमती भी अच्छा जो मैंने कि साहाय्य कर किसी लोक अच्छा जो मैंने साहाय्य करू भी ना। जो मैंने साहाय्य कर किसी लोक अच्छा जमीती कि पर्टिकुलाली समस्ते आशा करुवे जमी मु साहाय्य कर मत कि मिलू मैंने गिव आ गेट उपर रोथे सब माने किसी देले किसी पाइबे से आशा लेके रोथे से एक्चुअली भल नुहे। आपण मैंने जो मैंने कि साहाय्य करुँच से मैंने किसी आशा करवा ठीक नुहे। आपण साहाय्य कर चलतु भगवान आपन को से किसी ना किसी उपकार करेंगे। आपण आयुष भी बहुत लंबा हम केमी आम जो साहाय्य करुचु से आम कौन ना जानी शुणिकी हो कि अजाणत हो करदे किंतु सत कथा है जदि भी आपण किसी लाइफ रे ना किसी आम लाइफ रे रक्त मांसर शरीर आम लाइफ रे किसी भी जदि आम भूल हो जाऊँगी आम द्वारा हो मैंने किसी जानी शुणिकी भूल हो कि किसी अजाणत भूल हो कि एमती भी आप जानी थे भूलटा है रियलाइज हम ना मत मुझे भूलटा कर आर किसी भगवान हाथ जोड़ी भूल पाथे भगवान मोर भूलटा होगा कि भगवान कौन करेंगे जेहतु आप तो भूल कर पुणी पश्चाताप केमी हम सत कथा है किसी साहाय्य कले आपन को सेटा गोटे साहाय्य करने द्वारा आपणकर कौन हुए ना दीटा भूल माफ हो जाए। यहाँ सत कथा आप निजे परीक्षा कर देखिए जब गोटे हृदय गोटे साहाय्य करेंगे ना देखिए आपण दुई दिटा भूल माफ हो भगवान कहते श्रीकृष्ण कहते निजे भागवत गीतार भी अच्छी गोटे शक्तिशाली पुरुष जदि गोटे लोक को माफ करदे सी ठीक लोक आदि गोटे गरीब लोक पूरा दरिद्र लोक जब किसी दान कर दिए ना सी भी ठीक लोक बहुत भल से भगवान से बहुत साहय करते। आपण तो सब बेले मंदिर जाऊे मंदिर रे गला बेले देखिए आमे भी मंदिर जाऊँ आमे आम बाहर जो भिखारी मैंने बसते भर आम भर किसी फरक न थाए आम मंदिर भितर हाथ जोड़िकी भगवान को मागू से माने बाहर बसिकी पार्टी करके लाउडली चिल्लेकी मागती आम भर किसी फरक ना आम भर से दरकार जे मु कहूनी जे सब समस्त को साहय कर किसी लोक तो आप साहय करेंगे से कौन ना सामान्य गोटे भिखारी के आप किसी देदेले दान करदे ना सी भगवान आप भल कहूँ तो कह माने किछिटा साहाय्य ना आप जानी शुणिक अजाणत कले ना हृदय को बहुत शांति मिल गोटे छोट एग्जांपल दे कहूँ गोटे साधु लोक सी ना गाधेला बेले पोखर जो गाधोवे थोड़े गाधोले टाइम गोटे कंकड़ा बिछा बुड़ी जाऊला लोक मैंने ठिया कहीं साहय करना कंकड़ा बिछा बुड़ी डुबुची किस बुड़ी बुड़ी मर जाए ना साधु देखीदे साधु तक हाउ लेकिन उठेले जो उठेले ना से काम देला पुणी सेकेंड टाइम छाड़देले पुणी सेकेंड टाइम जो धरले पुणी सेकेंड टाइम काम देला जिते थर धरुंच धरिक ऊपर को आनुंट से थर काम हो इवेन पानी ऊपर को आणला भितर 6-7 थर काम होला ये सब कथा ना पर्टिकुलर ऊपर रही लोक मैंने सब देखुता ऊपर जो लोक मैंने अच्छा मैंने देखुं सी साधु लोक उठाऊ बिछा कमाऊ साधु लोकटा उठाऊ बिछा कमाऊ सी आगे बिछा ऊपर छाड़ीदे छाड़ा लोक मैंने क्वेश्चन कले बाबा जंताटा तो सामान्य सामान्य आमर कंकड़ा बिछा तो बुड़ूला आप कहीं हेल्प कर भी सी एत थर आप कामुड़ा लोक तो कहे ना बापा से भल उत्तर देते कहले साधु बाबा कहले तार काम है से कामुड़ा तार कर्तव्य है कामुड़ा से कहे भूल कि मोर कर्तव्य है मुझे साधु मोर कर्तव्य है मुझे साहय करें मुझे बारंबार साहय करी
ଆଉ ତାହାର କାମ ଥିଲା କଣ, କାଳେ ମୁଁ ତାକୁ ମାରିଦେବି କି, ସେଥିପାଇଁ ସେ ବୋଧେ କାମ ଥିଲା। ତା ଜାଗାରେ ସିଏ ଠିକ ଥିଲା, ମୋ ଜାଗାରେ ମୁଁ ଥିଲି। କହିବା ଲୋକ ବହୁତ କିଛି କହିବେ, ଦେଖିବା ଲୋକ ବହୁତ କିଛି ଦେଖିବେ, କିନ୍ତୁ ଉପର ବାଲା ସବୁ ଦେଖୁଛି ନା, ସିଏ ତ ଦେଖୁଛି। ନ୍ୟାୟ ତ ଶେଷରେ ଫାଇନାଲି ନ୍ୟାୟ ତ ସିଏ କରିବ ନା, ଇନଷ୍ଟାଣ୍ଟ ନ କରୁ ଆପଣଙ୍କ ଲାଇଫରେ କେବେ ନା କେବେ ତ କରିବ ନା। ଆଉ ସେଥିପାଇଁ କହିଛନ୍ତି ଭଗବାନ କରନ୍ତୁ, ଆପଣଙ୍କ କର୍ତ୍ତବ୍ୟ ଆପଣ କରନ୍ତୁ। ସାହାଯ୍ୟ ଗୋଟେ ଏମିତି ଜିନିଷ, ଜାଣିକି କରନ୍ତୁ ଅଜାଣ କରନ୍ତୁ, କିନ୍ତୁ କରନ୍ତୁ, ଆଉ କିଛି ଆଶା ରଖନ୍ତୁ। ସାଧୁ ବ୍ୟକ୍ତି ଯଦି ଚାହିଁଥାନ୍ତା ମୁଁ ଏଇ କଙ୍କଡା ବିଷୟଟା ବୁଡି ଯାଉଛି, ମୁଁ ଆକୁ ସାହାଯ୍ୟ କରିବି, ତା ଦ୍ୱାରା ମୁଁ କିଛି ସିଏ ମତେ କିଛି ଉପକାର କରିବ, ସିଏ ତ ସେଇଟା ଭାବିକି ତ କରିନଥାନ୍ତା। ଏମିତି ଉପରେ ଯୋଉ ଲୋକମାନେ ଠିଆ ହେଇଥିଲେ ସେମାନେ ତ ସେଇଆ ଚାହୁଁଥିଲେ ନା, କହୁଥିଲେ ନା ସିଏ ଆମେ କଙ୍କଡା ବିଷୟଟା କାହିଁକି ସାହାଯ୍ୟ କରିବା, ସିଏ ତ ଆମକୁ କିଛି ଦବନି, ମାନେ କଣ ଗିଭ୍ ଆଉ ଗେଟ୍ ରେ ରହିଗଲେ। ସେଇଟା କହିବାର ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ହେଲା ଆପଣ ସାହାଯ୍ୟ କରନ୍ତୁ, ଲୋକଙ୍କ ଠାରୁ କିଛି ଆଶା କରନ୍ତୁନି। ବେଳେ ବେଳେ ବି ଏମିତି ଭାବୁଥିବେ ଆପଣ ମାନେ ଯେ କି ସାହାଯ୍ୟ ଯେତେବେଳେ କରୁଥିବେ ନା, ହୃଦୟକୁ ବହୁତ ଶାନ୍ତି ଲାଗୁଥିବ। ଲିଜେଣ୍ଡ ଟାଇମରେ ଆପଣ ବସିକି ଭାବୁଥିବେ କି ଫିଲ୍ କରୁଥିବେ ସେଇ ଘଟଣାଟାକୁ, ସେତେବେଳେ ଆପଣ ଦେଖିବେ ହୃଦୟକୁ ବହୁତ ଶାନ୍ତି ଲାଗିବ। ଗୋଟେ ସାମାନ୍ୟ ମ୍ୟାରେଜରେ ଦେଖିବେ, ଗୋଟେ ଯେତେବେଳେ ଆପଣ ନିଜେ ବି ମ୍ୟାରେଜ କରୁଛନ୍ତି, ସେତେବେଳେ ମ୍ୟାରେଜରେ ଗୋଟେ ଝିଅ ମ୍ୟାରେଜ କରିକି ଆସିଥାଏ, ରିସେଣ୍ଟଲି ମ୍ୟାରେଜ ହେଇକି ଆସିଛି, ତା ରିସେପସନରେ ତା ପାଖରେ କେହି ନଥିବେ, ତାଙ୍କର ନିଜ ଲୋକ କେହି ନଥିବେ, ସେ ଏକୁଟିଆ ରିସେପସନରେ ସବୁ ଫଟୋ ଉଠାଇବାର ବ୍ୟସ୍ତ ଥିବେ। ରିସେପସନ ଲୋକ ଆସିଥିବେ, କୋଉ ଲୋକମାନେ ଆସିଥିବେ, ପୁଅ ବାଲା ଲୋକମାନେ ଆସିଥିବେ, ଝିଅ ବାଲାର ପାଖରେ କେହି ନଥିବେ। ଝିଅ ବାଲା ସେ ନିଜେ ଏକୁଟିଆ ନା, ସେ ତ ଏକୁଟିଆ ହେଇକି ମାନେ ଆପଣ ନିଜେ ଏକୁଟିଆ ଆସିছে, ତା ପାଖରେ କିଏ ଥିବ, ସେ ଖାଇଲା ପିଇଲା ନଇଲା ସେଗୁଡା କେହି ବୁଝିନଥିବେ। ସେଇ ଟାଇମରେ ତ ରିସେପସନରେ ତ ବହୁତ ଲୋକ ଫଟୋ ଉଠାଇବାର ବ୍ୟସ୍ତ ଥିବ, ବହୁତ ଲୋକ ଗେଷ୍ଟ ଆସିଥିଲେ। କୋଉ କାହା ଗେଷ୍ଟ, ପୁଅର ଗେଷ୍ଟ, ଝିଅର ଗେଷ୍ଟ ଥୋଡ଼ା ନା କିଏ ହଉଛି, କିଏ ଆସିନଥିବେ। କିନ୍ତୁ ଯଦି ସେଇ ଟାଇମରେ ଯଦି ଗୋଟେ ପୁଅଟା ଗୋଟେ ନିଜ ହଜବେଣ୍ଡ ନେଇକି ଯଦି ଗୋଟେ ସାମାନ୍ୟ ଆଇସ୍କ୍ରିମ ହଉ କି ସାମାନ୍ୟ କେକ୍ ଟିକେ ହଉ ଯଦି ବି ଦେଇଦେଲା ତା ସ୍ତ୍ରୀଟିକୁ, ଲୋକମାନେ ସେଠି କଣ କହିବେ, ବହୁତ ଖରାପ, ଏଇ ଆସିଗଲା ସ୍ତ୍ରୀ ବୁଦ୍ଧିଆ, ନୂଆ ବାହା ହେଇଛି ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ଦେଇଦେଲା। ଲୋକଙ୍କୁ କାମ ହେଲା କହିବେ, କିନ୍ତୁ ସେ ଝିଅଟି ସେ ଜାଣିବା ଦରକାର, ସେ ବି ଭୋକରେ ଥିବ ନା, ସିଏ କିଛି ସମୟ ପାଇଁ ତ ରଖୁଥିବ, ନାଇଁ ପୁରା ମୋ ଭଲ ମାନେ ଫିଲିଙ୍ଗସ ବୁଝିପାରୁଛି, ଭଲ ପାଇବା ଗୋଟେ ଦୃଷ୍ଟି, କିନ୍ତୁ ସେ କିଛି ସମୟ ପାଇଁ ତ ଭାବିବ ନା ନାଇଁ ଏଇ ସାହାଯ୍ୟ ମତେ କଲା। ସେଇ ସାହାଯ୍ୟଟା ହିଁ ଆପଣଙ୍କ ଲାଇଫରେ ବହୁତ କିଛି ହେଲ୍ପ ଆସିବ। ସେଥିପାଇଁ ଭଗବାନ କହିଛନ୍ତି କିଛିଟା କାମ ଏମିତି କରନ୍ତୁ ଯୋଉଟା କି ଆପଣଙ୍କ ଲାଇଫଟା କିଛି ମାତ୍ରାରେ ବଢିଯିବ। ନମସ୍କାର। ଆଉ ଯଦି ଭିଡିଓଟି ଭଲ ଲାଗୁଥିବ ତାହେଲେ ଲାଇକ୍ କରିବେ, କମେଣ୍ଟ କରିବେ, ସେୟାର କରିବେ।